बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। मन मंदिर दिल द्वार करे भाई, काया ला कांसी जाने। अरे 10 इंद्री के बीच म रे भाई, जहाँ खड़े सतनाम हो। अजी जहाँ खड़े सतनाम हो। होता है साहेब की जय जय, होता है साहेब की जय जय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। बोल गुरु घासीदास बाबा की जय। जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा दे ना गा, जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा देबे ना। हाँ, जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना साहेब, जगा दे ना। ये दे, जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा देबे ना। हाँ, जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना साहेब, जगा दे ना गा। मोर सोए मन ला गा, मोर सोए नींद ला हो। ये जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना साहेब, जगा दे ना। ये दे, जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा देबे ना। जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा दे ना। ए बाबा। जनम जनम कर सोए हवत मानवा। हाँ, जनम जनम कर सोए हवे मनवा। जनम जनम कर सोए हवत मानवा। हाँ, जनम जनम कर सोए हवे मनवा। हाँ, घोर अंधियारी जैसे माँ के गरभ। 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 हाँ, माँ के गरभ, हाँ, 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 माँ के गरभ। सोए मन ला हो। मोर सोए नींद ला हो। ये जगा दे ना बाबा, जगा दे ना, जगा दे ना बाबा, जगा दे ना। ये जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा देबे ना। जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना गुरु, जगा दे ना। ए बाबा। चंदा के बिना रे भाई रात अंधियारी। हाँ, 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 सूर्य के बिना रे भाई दिन अंधियारी हे। हाँ, सूरज के बिना रे भाई दिन हा अंधियारी हे। हाँ, सूर्य के बिना रे भाई दिन हा अंधियारी हे। हाँ, सूरज के बिना रे भाई दिन हा अंधियारी हे। हाँ, दिन हा अंधियारी बाबा, दिन हा अंधियारी हे। दिन हा अंधियारी हे गा, दिन हा अंधियारी हे। हाँ, दिन हा अंधियारी बाबा, दिन हा अंधियारी हे। हाँ, दिन हा अंधियारी हे गा, दिन हा अंधियारी हे। मोर सोए मन ला गा, मोर सोए नींद ला हो। ए जगा दे ना बाबा, जगा दे ना गा, जगा दे ना बाबा, जगा दे ना। के बिना रे भाई बोथे अंधियारी गा। हाँ, बेटा के बिना रे कइसे बोथे अंधियारी हे। बेटा के बिना रे भाई बोथे अंधियारी गा। हाँ, बेटा के बिना रे भाई बोथे अंधियारी। हाँ, गुरु के ज्ञान बिना काया अंधियारी गा। हाँ, गुरु के ज्ञान बिना काया अंधियारी। हाँ, गुरु के ज्ञान बिना काया अंधियारी गा। गुरु के ज्ञान बिना काया अंधियारी। हाँ, काया अंधियारी बाबा, काया अंधियारी गा। काया अंधियारी साहेब, काया अंधियारी। हाँ, काया अंधियारी बाबा, काया अंधियारी गा। काया अंधियारी बाबा, काया अंधियारी। मोर सोए मन ला गा। मोर सोए नींद ला हो। ये जगा देना बाबा, जगा देना गा, जगा देना साहेब, जगा देना गा। जगा देना बाबा, जगा देना गा, जगा देना गुरु, जगा देबे ना। हाँ, जगा देना बाबा, जगा देना गा, जगा देना साहेब, जगा देना गा, जगा देना बाबा, जगा देना गा, जगा देना साहेब, जगा देना। आज माता अमरौतिन हावय तेन हा। हाँ जी। आज बालक हवय तेला आज रोटी पानी खवा पिला करके आज देख तो बहरा टोली के ओर चले हवय गा। हो। जइसे माता अमरौतिन रास्ता रास्ता चलत रहय। जय होवय गा। देख तो दाई, जे रास्ता में माता अमरौतिन बार बार आवत रहय, जावत रहय, वो रास्ता से भटक गे रहय जी। काबर माता अमरौतिन के भैया देख तो मन में आज वो बालक के रूप रंग ओकर बानी हवय ते या दिलो दिमाग में गूंजत हवय गा। रहि रहि के वो गुरु के सुरता बसे हे गा। सत्य हे। जे रास्ता में चले आज रास्ता से भटक जथे। या जी, या भैया। समय हवय दाई ते देख तो आज 10 बजे के जवइया आज 1 बजे बर गे हवय। हाँ जी। आज माता अमरौतिन हवय ते अइसन में नहीं बनाय। हाँ जी। आज देख तो अपन स्वामी हवय भैया, तेला वही जगह से आज आवाज दे लेथे गा। या जी, या भैया। महमूदास बाबा हवय ते हा। हो। आज देख तो भैया, आज खेत से आज चढ़ के मेड़ में माता अमरौतिन के आवाज ला सुन के आज जब देखय तो चढ़ के एड़ी टांग के देखत हवय। जय होवय गा। आज अमरौतिन ला अइसे का होगे हवे? हाँ जी। आज ये रास्ता में बार बार आवत हे, जावत हे, आज कइसे भुला गे हे, कइसे आवाज देवत हवय गा? या जी, या भैया। आज के सामने में हो। महमूदास बाबा खड़े हवय गा। या जी, या भैया। आज वही मेर भैया माता अमरौतिन हवय ते ठक ला पहुंच जथे। जय होवय गा। जइसे पहुंचथे रोटी पानी मुड़ में बोहे तेला वही जगह में उतार देथे। हाँ जी। अउ उतार करके आज दोनों हाथ ला जोड़ के भैया माता अमरौतिन के आंख से आंसू गिरत हवय गा। ए अमरौतिन। का होगे? आज देरी कइसे होगे नारी? अउ तोर आंख से आंसू कइसे बहत हे? तोर मन काबर कुम्हला हे भाई? देख तो स्वामी, आज रास्ता रास्ता मैं आवत रहेंव। हाँ जी। आज वो रास्ता में छोटे से बालक मिलिस हवे। हाँ जी। ते कइसे देख तो दाई, आज 3 दिन होगे रोटी पानी खाए नइ हंव, पिए नइ हंव मैया। हाँ जी, या भैया। नहीं होतिस ते दाई मोला रोटी पानी खवा पिला देते तैं हा। अइसे? अइसे कहि के बताथे। ओहो, बड़ा धर्म के काम करे हस अमरौतिन, ते ओकरे बर छोटे मन करथस भाई। अरे हर मानव के कर्तव्य हे प्यासा ला पानी पिलाना, भूखा ला भोजन खवाना नारी। स्वामी। हव। आज उही बात ला आज सोच के आज समय गजब होगे हवय। हाँ जी। आज मोर पति देव हवे ते समय होगे त मोला गारी डांट करही बखानही, अइसे कहिके मने मन म सोचत हवं स्वामी। ते मन में बिल्कुल चिंता मत कर, जो रोटी पानी बचे हे तेला ये सातों सेवइया नौकर मन ला यही मेर भोजन खिला दे। ये रे भैया निकाल करके जइसे वो गठरी ला जब छोड़ के देखे ना, हो। तो बालक ला दाई देख तो रोटी पानी खवा हे ते जेव के तेव हो रहिथे। वो तो गुरु के कृपा महिमा ये हो। देख तो भैया वो हे आज भोजन रोटी पानी खाए बर नइ आय रहय। हाँ जी। वो तो माता अमरौतिन के भैया आज परीक्षा ले बर आय रहय गा। या जी, या भैया। ये बात हवे तेला मन के बात ला मने में रख लेथे गा। जय हो जी। आज नौकर पहाटे हे तेला बड़ा प्रेम के साथ खेत में बैठा के रोटी पानी परसे हवय। ए दे फेर दाई कइसे भोजन खिलावत हे। कइसे धुकी धुकी भोजन खवावे गा, खेत के में न बइठे। धुकी धुकी भोजन खवावे गा, खेत में न बइठे। हाँ, धुकी धुकी भोजन खवावे गा, खेत में न बइठे। धुकी धुकी भोजन खवावे गा, खेत में न बइठे। हाँ, मेड़ में बइठ के खेत खेत के मेड़ मा बैठ के। मेड़ मा बैठ के, खेत के मेड़ मा बैठ के। हाँ, दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। सुन अमरौतिन महंगू दास हा, तोला वो समझावे, सुन ले मोरे नारी। सुन अमरौतिन महंगू दास हा, अमरौतिन समझावे, सुन ले वो नारी। छोटे छोटे बात बर बाई, चिंता वो झन करबे, सुन ले मोरे नारी। छोटे छोटे बात बर चिंता झन करबे, सुन सुन ले वो नारी। सुन ले अमरौतिन, मोरे कहना ला मना। सुन सुन ले अमरौतिन, मोरे कहना ला माना। सुन ले अमरौतिन, मोरे कहना ला मानो। भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। हाँ, दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। हाँ, मेड़ में बैठ के, खेत के मेड़ मा बैठ के। मेड़ मा बैठ के, खेत के मेड़ मा बैठ के। मेड़ मा बैठ के, खेत के मेड़ मा बैठ के। मेड़ मा बैठ के, खेत के मेड़ मा बैठ के। हाँ, दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। ऐसे दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। दू की दू की भोजन खवावे गा, खेत के मेड़ मा बैठ के। कैसे दू की दू की भोजन खवावे गा। ये दे भैया। हाँ जी। माता अमरौतिन हवय तेन हा। या जी। आज नौकर पहाट हे तेला बड़ा प्रेम के साथ रोटी पानी खवा पिला दे हवय। ये दे। आज देख तो भैया, महंगू दास बाबा हे ते बड़ा प्रेम के साथ रोटी पानी खवाए पिलाए हवे। हाँ जी। समय हवे ते भैया देख तो आज 4 बजे बर जावत हवे। महंगू दास बाबा माता अमरौतिन ला कहत हवे। का कथे गा? अमरौतिन। हाँ हो। समय गजब होगे हवय। या जी। गजब बेर के घर ला छोड़ के आए हवस तैं हा। जय हो। ई चल जाबे तो घर में देख तो काम काज तोला करे ला पड़ही। हाँ जी। ये तोर सामान ला लेके जा नारी, मैं हा देख तो आज नौकर मन ला आज नांगर ढिलवा के संग में आवत हवं हा। ये दे दाई अमरौतिन पति के बात ला मान के घर वापस आगे गा। जइसे रास्ता में आथे भैया। या जी। माता अमरौतिन हवे सती नारी, पति के पुजारी हरे। जब खार ले आए भैया तो बिना स्नान करे आज वो घर में प्रवेश नहीं करे गा। नहीं होय भैया। माता अमरौतिन रास्ता में जब तालाब पड़े। जय होवय गा। वही तालाब में दाई देख तो आज स्नान बनावत हवय। या जी, या। स्नान बनात बनात जेन बालक ले आज रोटी पानी खवा हे पिलाए हवे। उही बालक ह वो बरगद के छइहा में तरिया में बइठे रहय जी। या। माता अमरौतिन आज ओकर देख लेथे, नजर पड़ जथे गा। हो। माता अमरौतिन हवय दाई आज देख तो मने मन म सोचत हे, ये तो उही बालक हे जेन बालक ला मैं रोटी पानी खवाए हंव। रोटी पानी खवाए हंव दाई। बालक हवे तेह देख डरथे, ये तो उही महतारी हरे। हाँ जी। जेन महतारी आज मोला रोटी पानी खवा हे, पिला हे, अइसे। या जी, या भैया। लेकिन माता अमरौतिन हवे ते गा। हो। आज वहां से भैया स्नान बना के बड़ा प्रेम के साथ अपन घर में आ जाथे। आ जाथे गा। जइसे घर में आथे। हाँ जी। माता अमरौतिन घर के भैया चौकी चंदन पिढ़ा आज करे हवय गा। या जी, या भैया। अउ चौकी चंदन पीढ़ के बड़ा प्रेम के साथ घर में। हव जी। आज जलपान के व्यवस्था करे हवय। जय हो बाबा। तब तक के महंगू दास बाबा हवय तेन हा। हाँ जी। आज अपन नौकर पहाटिया नांगर ढिलवा के भैया देख तो आज अब संग में घर आथे गा। जय हो बाबा, जय हो। लेकिन महंगू दास बाबा जब खार ले जब घर में आवे गा। आवे गा। तो भैया गांव में देख तो आज वो चौपाल में जे मेर गांव के चौक रहे वहां रुक जथे गा। जय हो जी। काबर? हाँ बाबा। महंगू दास भइया ते सत्संगी हरे गा। या जी, या। आज संतों मन के बीच में भैया सत्संग करय वहाँ। प्रतिदिन सत्संग होवय गा। आज वो सत्संग करके हाँ जी। महंगू दास बबा हे ते भैया आज 7:30, 8 बजे के बीच में बड़ा प्रेम के साथ घर में आ जाथे गा। आथे भैया, आथे जी। अउ घर में आथे त माता अमरौतिन रास्ता जोहत रहिथे गा। हो। जइसे महंगू दास बबा घर में आथे। आथे गा। आज बड़ा प्रेम के साथ एक लोटा पानी निकाल करके या जी। ए ले स्वामीनाथ, अइसे कहिके महंगू दास बबा हे तेन ला दे देथे गा। आवा स्वामीनाथ भोजन पाहू हो। ये दे भैया बड़ा प्रेम के साथ हाथ पाँव ला आज धो करके। जय होवय गा। आज महंगू दास बबा बर आसन लगे हवय। लगे हवय जी मोर भैया। आज आसन लगाए हवय, आसन में बइठ करके। हाँ जी। आज महंगू दास बबा हे ते भैया देख तो आज जलपान करत हवय गा। या जी, या। अउ जब जलपान करे। हो। तो करे के बाद में दोनों नर नारी आज भैया एक सूता के धागा में बंधे हवय। बंधे हवय गा। बंधे के बाद में आज जलपान करके महंगू दास बा। हाँ जी। आज घर के रेंगहान में ओकर पलंग बिछे भैया, आज जाके वहाँ देख तो बड़ा लेटे हे, बड़ा प्रेम के या जी, या भैया। माता अमरौतिन हा। हो। घलो जलपान करे के बाद भैया। या जी। आज ओकर भवन में भैया देख तो ओकर पलंग बिछे हवय गा। जय होवय जी। वही पलंग में जा करके। हाँ जी। आज माता अमरौतिन हवय ते भैया देख तो बड़ा प्रेम के साथ आज आराम करत हवय गा। जय होवय जी, जय होवय गा। रागी भैया। हो। आज कहाँ तक के बात ला बतावँव मैं हा। जय हो जी। जइसे रात के 11 से 12 बजे के बीच में। वाह जी। आज माता अमरौतिन भैया घोर नींद मा सोए हवय गा। सोए रहय गा भैया, सोए रहय बाबा। वही समय में। हो। आज जेन बालक ला रोटी पानी खवाए हे, पिलाए हवय। वो सहाजन गुरु ला गा। आज वो सहाजन गुरु हवय, तेहा ओकर घर के आंगन में आके खड़े हवय। खड़े हवय जी। अउ माता अमरौतिन सन देख तो भैया आज कइसे ढंग ले आज वार्तालाप करत हवय गा। अमरौतिन, देख तो बेटी, आज तोर घर में आज जेन बालक ला रोटी पानी खवा हस, पिला हस तेहा। या जी। आज वही बालक हवे ते तोर घर में बेटा बन के आने वाला हवे। हो। अइसे कहिके भैया देख तो आज दोनों के आज वार्तालाप होवत हवय गा। अब वो दाई अमरौतिन ला का कहे बाबा? कइसे कहे हे? हाँ जी। आज देख तो भैया माता अमरौतिन ला समझावत हवय। जय होवय गा। देख तो बेटी, आज के बाद तोर घर में हाँ जी। कोई भी प्रकार के देवी देवता के आज पूजा मत करबे बेटी, पूजा मत करबे तेहा। नहीं पूजा करँव बाबा। तोर घर में संत महात्मा आही बेटी, तेला ते भूखा मत जान देबे तेहा। नहीं जावन देवँव बाबा जी। आज तोर घर में हाँ जी। आज वो सतगुरु के वास होही, आज वो सतगुरु हवे ते मन में सोचे हवस तेहा तोर घर में आज जनम लेके आही। अइसे जय होवय गा। दोनों के बीच में वार्तालाप होथे भैया। वाह जी। माता अमरौतिन हे भैया ते सहाजन गुरु के बात में आज अटिक हो जाथे। जय हो जी। अउ अटिक होए के बाद में हाँ जी। आज एक तो सहाजन गुरु हवे ते आज वहाँ से अंतर्ध्यान हो जाथे। या जी, या भैया। रागी भैया। हो। जय होवय गा। आज देख तो भैया, जइसे आज माता अमरौतिन के गा। हाँ जी। जइसे जब नींद ह खुले। वाह गा। अउ जब नींद ह खुलिस हवय गा। जय हो जी। आज ये सपना सपनाय रहय। वाह जी। माता अमरौतिन के मन में भैया रहा नहीं जावय गा। या जी, या भैया। महंगू दास बा जेन जगह में सोहे गा। हव गा। आज जा करके दाई बड़ा प्रेम के साथ में ओला जगा लेथे। जगाए हे। अउ जगा करके। हाँ जी। जब जगाथे तो महंगू दास बाबा हवय ते कहत हवय गा। या जी, या भैया। अमरौतिन। का होगे? आज बड़ा सुंदर अकला सपना देखत रहेंव नारी। हाँ जी। आज ते मोला जगा के मोर सपना हवय तेला अधूरा कर दे हवस। या। अतका बात ल सुने माता अमरौतिन ह गा। वाह जी। स्वामी। हाँ। तहूँ सपना सपनाहँव कहिथस ओ। हाँ हो। लेकिन आज महूँ सपनाहँव ते मोर सपना ल बताहूँ कहिके तोला जगाए हवँव मैं हा। अइसे का? अतका बात ल सुन के भैया। जय होवय जी। माता अमरौतिन हवय तेन हा। या जी, या भैया। महंगू दास बाबा हवय तेन ला कहत हवे। देख तो स्वामी का सपना सपनाहस तेला मोला बता देते स्वामी, बता देते हाँ। ते तो मोला आधा बीच में जगा दे, मोर सपना अधूरा गे, ते का सपनाहस तेला मोला बता भाई। प्राणनाथ। हव हो। आज देख तो जेन बालक ला रास्ता म रोटी पानी खवाए हँव, पिलाए हँव मैं हा। या जी, आज वही बालक हे ते मोर घर में आ रिहिस हवे। हाँ जी। अउ आ करके समझाइस हवे, देख तो बेटी तोर घर में मैं हा आज बेटा बन के आने वाला हवँव। या जी, या भैया। लेकिन कब? का कहे? आज मोला समझा हवे, देख तो बेटी, तोर घर में देवी देवता के पूजा पाठ मत करबे ते। हाँ। झन करबे ओ। तोर घर में भूखा ला भोजन, प्यासा ला पानी पिलाबे। पानी देबे। तोर घर में बेटी भूत काल ला आज मत मानबे, पितर गोतर ला मत मानबे। या जी, या भैया। अतका बात ला सुन के महंगू दास बाबा हे ते गा। ओए। अउ महंगू दास बाबा हे दाई, ते कैसे कहात हवे? जय होवय गा। अमरौती, जेन बात ला आज तें सपनाय हवस। जय हो जी। वही सपना ला महूँ सपनावत रहेंव। वाह जी। लेकिन मोर सपना हे ते अधूरा हो गे अमरौती, तोर सपना हे ते आज पूरा हो गे हवय नारी। एकरे सेती कथे पंडित बाबा। कैसे? जे जे सोए सोए सपना देखथे ना, हाँ। सियान मन बताथे हर आदमी ला जागे जागे सपना देखना चाहिए। कैसे? लेकिन आजकल के मनखे मन कैसे तिलक मास्टर? हो। सोए सोए सपना देखथे। एकरे सेती कथे गा। कैसे? जागे जागे देखिस त सोनहा सोनहा, अउ जे सोए सोए सपना देखिस ते सिल लोढ़ा कथे। ऐसे? वो पथरा के अलावा दूसरा नहीं हो सके। नहीं हो सकेगा। अगर तोर सपना ला साकार करे बर हे, तो जागे जागे सपना देखे ला लगही गा। ये आत्मा हे तेला वो परमात्मा के संग तोला जोड़े ला जोड़े ला पड़ही गा। तब कहीं जाके वो सतगुरु तोर घर में वास होही, अन्यथा नहीं होवय गा, नहीं होवय। ये दे उही दिन से, जे दिन से आमा चानी ले प्रसाद के रूप में ग्रहण करिस दाई अमर। हाँ, उही दिन से। हाँ। माता अमरौती के गर्भ में फेर कैसे याद देख तो आज कैसे समावत हवे। कैसे समा हे? 1 महीना अउ 2 महीना, 2 महीना अउ 3 महीना। 1 महीना अउ 2 महीना, 2 महीना अउ 3 महीना। 4 महीना अउ 5 महीना, 6 महीना अउ 7 महीना। 4 महीना अउ 5 महीना, 8 महीना अउ 9 महीना, 9 महीना अउ 10 महीना। ए बन गे ना, बन गे ना। ये दे भैया। जय होवय जी। आज उही दिन से माता अमरौतिन के गर्भ में गा। हाव गा। आज देख तो भैया। हाँ जी। आज 9 से 10 महीना माता अमरौतिन हवय तेला चलत हवय गा। या जी, या भैया। कहाँ तक के बात ला बतावं गा? हाँ बाबा। आज ओकर घर में सास नहीं है ना, ननद जेठ सास नहीं है गा। नहीं है जी। आज घर में दुई दुआरे हे रहा। हाँ जी। कहीं ब्याह होवे भैया तो यार देख तो अपन पति देव के साथ में आज बैठ के चर्चा करे, गोठियावे गा। हे अमरौती, का होगे हो? आज तोर मन कैसे कुम्हलाय हे भाई? स्वामी। जय होवय जी। आज देख तो स्वामी मोला मन ह एकर सेती कुम्हलाय हवे। हाँ जी। आज मोला प्रसूत के पीड़ा या थोक मोला जनावत हवय स्वामी। हाँ जी। नहीं होतिस स्वामी। वाह जी। ये गांव में जाके कोनो सुईन दाई ला बुला के ला लेते स्वामी, ला लेते तैं हा। हाँ जी। ते चिंता मत कर अमरौती, मैं जाके ओ दाई ला बुला के लावत हवं। अउ ऐसे भी तोला चिंता करे के काम नहीं है। हमर गांव में कोनो एक झन ला बुलाबो त हमर अंगना में 21 झन आ जाही, अतका परिवार हवे। इतका बात ला सुन करके गा। हाँ जी। महंगू दास बाबा हवे तेन हा। वाह जी। आज देख तो भैया घर से उल्टा पाँव निकले हवय गा। या जी, या अउ भैया। माता अमरौतिन के प्रसूत के पीड़ा हवय तेन हा। हाँ जी। देख तो भैया सतलोक में पुरस पिता के पास पहुंच जथे। वाह जी। पुरस पिता हवय ते सहजहंस माता हवय तेला। वाह जी। आज बुला करके सत्यवती माता हे तेला बुला करके कहत हवय गा। काबर? वो तो सहजहंस गुरु वचनबद्ध करे गुरु से, काबर मृत लोक के प्राणी के हाथ में सेवा नहीं करा। जय होवय जी। ये दे सत्यवती माता हे तेला बुलाय हवय गा। जय होवय गा। बुला करके पुरस पिता हवे तेन हा। वाह जी। आज बोलत हवय, देख तो बेटी, आज ते सेवा मांगे रहे, आज तोर भाई ह मृत लोक में जनम लेके आने वाला हवय। अब ये दे वो महंगू दास बाबा के घर में जाके जैसे आवत रहा भैया। हाँ जी। आज देख तो भैया, 60 साल की उम्र ला बना करके। वाह जी। आज वही गिरधपुरी में पहुंचे हवे। पहुंचे हवे जी। पहुंच के भैया रात के 12 बजे हवे। हाँ जी। आज गांव में भैया कौआ कांव नहीं करत हे, चिरई हवे ते चिंव नहीं करत हवे गा। ओ अंधियारी रात रहाय बाबा जी। घपटे अंधियारी रात हवे। हो। सत्यवती माता हे ते रास्ता रास्ता जावत हवे। अब ये तिला वो महंगू दास बाबा रहा ते सुईन दाई ला बुलाए बर जावत रहा जी। दोनों के रास्ता में भेंट हो जाथे गा। भेंट हो जाथे। अउ जैसे भेंट होथे। वाह जी। आज देख तो भैया सत्यवती माता हे ते महंगू दास बाबा हे तेने ला पूछत हवे। का पूछे हे? बेटा। हाँ। महंगू दास के घर कते मेर हे बेटा, मोला बता दे, लेग देतेंव गा। ए पंडित, का होगे? ए त कहावत कहिथे नहीं। कइसे? पानी में खड़ा होके प्यास मरत कहिथे, तइसन गोठ होगे। अब ओ दाई। का होगे? अरे जे महंगू दास कहत हव दाई, उही में महंगू दास हवंव दाई वो। अइसे बेटा? अब उही महंगू दास मोला कथे मैया। ये दे दाई, आज देख तो बड़ा प्रेम के साथ में भैया। हाँ जी। तो महंगू दास कहावे तेन हा। हो। कस दाई। जय होवय जी। ते अतेक रात घपटे अंधियारी रात, रात के 12 बजत हवय। हाँ जी। ते महंगू दास ल भला काबर पूछत हवस? अतका बात ला सुन के सत्यवती माता हवे तेन हा। का कहे हे जी? देख तो बेटा, आज तोर घर में आज बेटा जन्म लेने वाला हवय बेटा। या जी। ओकरे सेवा करे बर। हो। वो सतलोक से पुरस पिता मोला भेजे हवय गा। जय होवय गा। ये दे अतका बात ला सुन के भैया महंगू दास बाबा हवे तेन हा। वाह जी। सत्यवती माता के पाँव में आज गिरे हवे। हाँ जी। अउ गिरे भैया तो सत्यवती माता दोनों बाँह ला धर के बेटा के उठा लेथे गा। हो। अउ ले जा करके दुवारी में छोड़ देथे मियाँ। ले दाई, मैं कोई बुला के लावत हँव। हाँ जी, हाँ जी। ते जाके दाई, आज माता अमरोतिन के पास रहिबे तैं हा। हाँ जी। ये दे भैया। हो। माता अमरोतिन हवे ते हा। आ देख तो भैया, प्रसव के पीड़ा में महाव्याकुल रहय गा। या जी, या। जब व्याकुल रहय। हो। वही समय में भैया। जय होवय जी। जइसे सत्यवती माता हवे ते हा। या जी, या भैया। ओकर पाँव हवे ते घर के डेरौठी में जइसे पड़े गा। पड़थे भैया जी। जइसे डेरौठी में पड़े गा। हो। माता अमरोतिन हा प्रसव के पीड़ा में महाव्याकुल रहय। व्याकुल रहय गा। ते देख तो दाई, एक भाग से ओ जगह में दू भाग हो जथे। या जी। बालक हवे ते नार फूल सुद्धा वहाँ पे खेलत हवे। हाँ जी। अउ माता अमरोतिन हवे ते दाई देख तो पलंग में चित भान पड़े हवे। या जी, या भैया। हाथ पाँव धो करके घर में जा करके। हो। बालक ला बड़ा प्रेम के साथ में उठा लेथे। उठा लेथे जी। अउ उठा करके वही समय में गा। वाह गा। बालक के बड़ा प्रेम के साथ, सेवा भाव के साथ, सेवा जतन करे के बाद में। हाँ जी। माता अमरोतिन के बाजू में सुला देथे गा। या जी, या। अउ ओकर बाद में। हो। माता अमरोतिन के। या जी। बड़ा प्रेम के साथ में भैया देख तो वहाँ पे सेवा जतन घलो कर देथे। हो। अउ करके बाद में। हाँ जी। वहाँ से देख तो सत्यवती माता हे ते भैया अंतर्ध्यान हो जाथे। या जी, या भैया। तब तक के महंगू दास वो घर में आ जाथे गा। आ जाथे जी। अउ घर में आ करके देख तो भैया बड़ा प्रेम के साथ अपन घर में हवय गा। हो। वही समय में 5 बजे के बेरा में। बेरा में जी। पनिहारिन माता हवे ते मन भैया देख तो आज कुआं में पानी भरे अउ महंगू दास के दुवारी ला आवत रहय जावत रहय। उही महंगू दास बाबा के घर दुवारी ले आना जाना रहय गा। पनिहारिन माता हवे ते मन हा। जय होवय जी। जब बालक के रोना सुने ना। सुने गा। तो फेर पनिहारिन माता हे ते मन का फेर बोलत हे? का कहाथे? काकर लइका रोथे तेला। ए दे। जय। काकर लइका रोथे तेला, सुन तो ले बहिनी, काकर लइका रोथे तेला, सुन तो ले ना। काकर लइका महंगू घर मा रोवथे दाई, काकर लइका महंगू घर मा रोवथे ना। काकर लइका महंगू घर में रोवथे भैया, काकर लइका महंगू घर मा रोवथे ना। हाँ, काकर लइका महंगू घर मा रोवथे बहिनी, काकर लइका महंगू घर मा रोवथे ना। ओ बहिनी, तो ले ओ दीदी, तो ले ना, काकर लइका महंगू घर मा रोवथे ना, काकर लइका महंगू घर मा, तो ले ना। दीदी सुन तो ले ओ, बहिनी सुन तो ले ओ, काकर लइका महंगू घर मा रोवथे ना। हाँ, बहिनी सुन तो ले ओ, दीदी सुन तो ले ना, काकर लइका महंगू घर में रोवथे ना। तो ले ओ, दीदी सुन तो ले ओ, काकर लइका महंगू घर मा रोवथे। आगू वाली हा पाछू वाली ला बतावे, काकर लइका महंगू घर मा रोवथे। ए आगू वाले हा पाछू वाली ला बतावे, काकर लइका महंगू घर मा रोवथे। ए आगू वाले हा पाछू वाली ला बताथे, काकर लइका महंगू घर मा रोवथे ना। ए आगू वाले हा पाछू वाली ला बतावे, काकर लइका महंगू घर मा। घर मा रोवत हे ना। काकर लइका मांगू घर मा रोवत हे ना। काकर लइका मांगू घर मा रोवत हे ना। काकर लइका मांगू घर मा। ले त भइया। हाँ जी। आज पनिहारिन माता हवय तेन मन हा। हव गा। आज देख तो महंगू दास बाबा के घर में जा करके। जय हो जी। आज पारी पारी करके बालक हवय ते उठा उठा के पावत हवय गा। या जी, या। अब बालक के जब रूप ल ओकर मुस्कान ला देखय। हो। पनिहारिन माता मन ला दाई छोड़े के मन नहीं लगाय वो। मन नहीं लगाय गा, मन नहीं लगाय भइया। रागी भइया। हो। आज कहाँ तक के बात ला बतावंव रागी भाई। आज सुबह के समय हरे। हो। आज गांव के बाहिर में भइया एक डोकरा रहय ते वही तरफ आवत रहय गा। अउ सब गोठियावत रहय तेकर बोली ला वो सुन डारिस गा। ओ डोकरा हा। हाँ जी। पनिहारिन माता मन जब गोठियात हे ते बात ला डोकरा सुन लेथे गा। जय हो जी, जय हो भइया। अउ वो बात ला सुन के घर में जा करके। हव जी। आज देख तो ओकर घर में डोकरी हवे। हाँ जी। तेन ला कहत हवे भइया गा। का कथे? डोकरी। का होगे? एक ठो बात बताहूं त पतियाबे तैं हा? वाह, एमे का बात हे, बता ना भाई बस। एक ठन का 121 ठन गोठिया। हाँ जी। अरे महंगू दास के घर में बेटा होहे कहिके सुने हवंव हो। या, महंगू दास के घर में? हव गा। ये डोकरा बइहा गे का दाई? कइसे, कइसे? बइहा गे नहीं, कहीं खा ले तइसे लगत हे। ए, तिलक मास्टर। ओए। ये डोकरा के बात हे, पतिया के लिखावे। पतिया के लिए तो नहीं लगत हे, आनी बानी गोठियाथे, लबरा ढंग के लगथे, बुढ़ाते जात हव। सही बात हे। आज डोकरी हवय ते देख तो भइया, डोकरा के अपन बात हवय, तेला नहीं पतियावत हवय। पतियावय जी। त डोकरी हवय ते हा। हाँ जी। फेर अपन डोकरा हवय तेला फेर का बोलत हवय गा? का कथे पंडित जान? हाँ। कइसे कहाथे? बइहा के गोठ कोन पतियाही गा, डोकरा के गोठ कोन पतियाही? हाँ, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, हाँ, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, जोन डहन जाही गाड़ी मार खाही रे, बइहा के गोठ कोन पतियाही गा, डोकरा के गोठ कोन पतियाही? कोन डहन जाही गाड़ी मार खाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? बढ़े ना मास्टर। पाँच दिन मा छट्ठी अउ सोहर मनाही। पाँच दिन मा छट्ठी अउ सोहर मनाही। सगा सोदर ला निमंत्रण भेजाही। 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 आनी बानी के अउ भोजन बनाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, आनी बानी के भोजन बनाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, बइहा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ कोन पतियाही? हाँ, डोकरा के गोठ कोन पतियाही गा, बइहा के गोठ। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय।